जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबो झन के आज के हमर नया ब्लॉग वीडियो म। आशा हे आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो, हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ आज हरे हमर शादी के दूसरा साल कंप्लीट होइस ना जी? दूसरा साल गिरा। दूसरा हमर शादी के वर्षगांठ हे आज, मतलब एनिवर्सरी। दिखत हे जी। अउ सब तो संगवारी हो एनिवर्सरी घुमाए फिराए लेगथे। देखो ये 90 किलोमीटर घुमा ए, संगवारी। ए मोला कहाँ लेगत, देख ना, ये देख, गाँव गे रहे हन, है ना, घर गे रहे हन संगवारी, कुछ काम रहिसे। घुमावत हो। अच्छा, 90 किलोमीटर घुमात हो। घुमाई, उसने घुमाई थोड़ी ना कहिथे जी। तो अभी हमन जावत हन घर संगवारी हो, रास्ता में हवन रे। तो ब्लॉग मोर घर में चालू कर रहे हन, बाबू संग मस्ती करत रहे हन त ना जी। जब हमन निकले के टाइम तैयार वैयार होए हन तेकर बाद, तो ओ तड़क के चालू हो गए, सब वीडियो लगाहूँ, है ना संगवारी। मैं वो खउआ धरन दादू, मैं खाहूँ खउआ। हाँ, मैं खउआ खाहूँ अभी। अउ ते खाबे बेटा? ऐ, ते खउआ खाबे? एमा हवय? देख निकाल कति मेर हे खउआ हा। ये देख। मिलिस बाबू खउआ बेटा? खउआ मिलिस हे? ये देवा तोर बर खउआ। ये दे। चॉकलेट ला खा डरे, दिखा अम्मा, हाँ। हाँ, खा, खा लो, खा। खा ना बेटा। खा ना। ए, ले ला दे हो तोला फेंक दीच। है ना? ओ, रुक जा, फाड़ा था। ये ले। ए दे, ए दे, फट गई, पकड़। आ कर। ये तो वो गंवा गे दादू। रुक, रुक, आ कर, आ कर। आ कर, मैं दस हो। हाथ ला दे, इसे हाथ ला दे। हाँ। चा खाओ ला। ए, खउआ बाबू। कोन दिस खउआ? ए रे। हाँ, दादू खउआ खाही हो। हाँ। फाड़ो का? एला, एला चीरो? चीरो? तो अब हमन हा आशीर्वाद दे दो। घर जात हन संगवारी हो, काला आशीर्वाद दी तुला। मतलब हाँ, शुभकामना। मतलब कि हमर एनिवर्सरी हरे संगवारी हो, तो मया दुलार देहू, है ना। अउ ब्लॉग ला अभी चालू करे हो मैं, हाँ, घर में वो चालू हो गई से, मतलब इंट्रो नहीं दे रहे हो ना जी, तो मैं बोले कि चल चालू कर लेता हूँ, काबर कि घर जाता हूँ तहन मोला पता नहीं कछु कछु काम बुता करे लगथे ना, तो फिर नहीं बना पाऊँ। तो संगवारी हो, मया दुलार दूँ, हमर एनिवर्सरी हरे, अउ कैसे हंसत खेलत झगरा लड़त हे अंदर करा, 2 साल निकल के पता ही नहीं चलिसे, 2 साल। चलो संगवारी हो, अब घर जाए बर निकलबो आगे, बाकी वीडियो ला मैं हा लगाहूँ, ठीक है। घर जाके मिलबो। सुबड़ी भाई बेचारा अभी खाना नहीं बनाए ना जी, बेचारा फोन लगाए रहिस अभी, का पूछे बर सब्जी कैसे बनाथे भाभी कहिके, प्याज भाजी ले होही बाजार में, तो कैसे बनाथे कहिके पता नहीं है, तो फोन लगाए रहिस, काट वाट रहे तो मैं बता। तो चलो फिर निकलथन घर जाए बर। ये दे, वो पानी लाय ल भग गिस, चल ऐसे कि बोले हो, बोतल खाली हो गई करके संगवारी हो, मैं ये खड़े छो पेट्रोल टंकी में ना, जिहाँ हमन हमेशा रुकथन, है ना, मतलब रायपुर जाए टाइम ना यही वाला में रुकथन, और घर जाथन ना तो दूसरा में रुकथन। घर जाए टाइम तो जानते कामा रुकथन तेला, है ना, अमर जवान फ्यूल्स में रुकथन। और ये हरे शायद का है, भारत पेट्रोलियम में। हमेशा यहीं से रुकथन पानी वानी पिए बर, या फिर डलवाना उलवाना भी रही, या फ्रेश व्रेश होना रही ना, यहीं से रुकथन। ये तो बोरिया बिस्तर देखो हमार बैग गाड़ी ला। अभी ये दे शाम हो गई है संगवारी हो, मैं छत आ रही हूँ तो छत के हालत ला देखता हूँ, तभी तो शाम हो गई, नल भी खुलने वाला है, 6 बजने वाला है। ये दे छत के हालत खराब है, तो कल सुबह मोला ना नहाए के पहली एला पूरा झाड़ू करे लगही। अउ संगवारी हो, आज हरे हमर एनिवर्सरी, तो कोई नहीं है घर में, अनु चाची कोई नहीं, तो अगले साल जैसे मनाए रहे हूँ ठीक ठाक से, वैसने ए साल नहीं मना पावा। पता नहीं, सोचत हूँ कुछ मीठा बना लेता हूँ, अच्छा खुशी के दिन में तो कहिके। अब देखता हूँ, मंगाहूँ सुबड़ी भाई से कुछ, फिर बनाहूँ संगवारी हो। आज एनिवर्सरी हरे हमर, लेकिन छुट्टी उट्टी रहितिस पति देव के, कहीं जाते घूमे ला, है ना। छुट्टी नहीं है तो नहीं गए हन संगवारी हो। कोई जरूरी थोड़ी ना है कि कुछ रही तो कहीं घूमे ल जाना ही है, नहीं तो ओकर संगवारी हो। गाँव गे रहेन, आज गाँव ले आ गे हन, कुछ काम से गे रहेन, काम भी पूरा हो गए, है ना। तो गाँव आ गे हन और चलो अभी फिलहाल नल खुलने वाला है। बर्तन वर्तन ला रिताए बस हव, धोए नहीं हव, धोए लगही। तो नीचे जाहूँ, कुछ कुछ रिहिस ना ज़्यादा कचरा, तेला बोरी नीचे के उठा के लाए हव, तेमा डाले हव। अभी चलो जाथव नीचे, अब खुलने ही वाला है नल संगवारी हो, तो बने रहू ब्लॉग में। अउ का होही पता नहीं यार, सोचत हव चलो का बोलथे मीठा बनाहूँ करके, भगवान के भोग भी लग जाही। बहुत दिन बाद, बहुत दिन हो गए, सूजी वगैरह रहे तो मैं हमेशा बनात हव। तो आज चलो हमर शादी के दूसरा 2 साल पूरा कंप्लीट, तीसरा रनिंग स्टार्ट होही, है नहीं, कल से। तो ओकरे खुशी में बना लेथव, कान्हा जी ल मीठा चढ़ा देथव, है ना संगवारी हो। चलो फिर नीचे चलथव। वो दे पाइप वाइप लम गे हे। ये दे नीचे आंगन ला पूरा कचरा रहिस, छत में जैसे वैसे पूरा साफ करे हव। चलो फिलहाल नीचे नल खुलने ही वाला है। तो ये देखो संगवारी हो, मंगाए हव मैं ह सेवई पैकेट और दूध पैकेट, और एला एकदम सिंपल तरीका से बनाहूँ, बिना ड्राई फ्रूट के। और हवय, लेकिन आज मोला ड्राई फ्रूट डाले के मन नहीं लगत हे, एकदम नॉर्मल बनाए के मन लगत हे। त एती बर एदे संगवारी हो, कढ़ाई में मढ़ा चुके हव। शुभम भाई करा ले कढ़ाई मांग के लाए हव, काबर कि ओमन तो खाना नहीं बनाथे, मैं ह बनात हव एदे सब्जी उकरो मन बर एदे। तो आलू बड़ी मोर सब्जी चुड़त हे, खोल के नहीं दिखात हव, एदे में दिखात हव। अब चलो फिलहाल एला बनाए के चालू करथव। तेल तो डाल रहे हव, तेल गरम हो गए हे, तो एमे डाल देथव ये सेवई के पैकेट ला एदे। और चारे झन, तीने चारे झन तो हन संगवारी हो, है ना, मैं हव, मोर पति देव हे, और शुभम भाई और चाचा हे। तो एक ठो बस मंगाए रहे हैं एदे, एक ठो बहुत हे वह हम ना, हम तीनों झन बर। और छत में पंडित भाई मन हे, तो वो मन ला दे दूँ, छोटू भाई मन ला, है ना। बहुत सारा होथे फूल के संगवारी हो, आप मन भी जानते हो। एदे, तो एला एदे हल्का हल्का एदे इसमें भूंजना है। भूंजे के बाद एमे डालहूँ मैं ह दूध और शक्कर और हल्का से पानी। तो देखो कैसे बनात हव, सिंपल बोले बिना ड्राई फ्रूट के वाला, है ना संगवारी। तो ये भुंजात, एदे देखो संगवारी हो, बिना ड्राई फ्रूट वाला मोर सेवई थोड़ा देर में बन के हो जाही तैयार। एदे अब सब कुछ डला गे एमे, दूध, शक्कर, इलायची डाल दे हव संगवारी हो, मन नहीं माढ़िस त ऐसी के बनाए नहीं हव बिना कुछ डाले वाले एक भी बार, तो मन नहीं माढ़िस ना। तो एदे ड्राई फ्रूट वगैरह तो यूज़ नहीं करे हव, किशमिश, काजू, बादाम सब्बो हे, लेकिन नहीं मन लगिस डाले के, ते नॉर्मल बना दे एदे। अनु मन ऐसी बनाथे तो अच्छा लगथे, तो मैं अभी ऐसी बना के देखूँ करके एदे। तो चलो ये थोड़ा से अउ चुरही संगवारी, अभी पानी हे, देख सकथो एमे, एदे। एदे संगवारी हो, मोर सेवई बन के हो गई रेडी। और पहली मैं निकाले हव मोर लल्ला भगवान बर, कान्हा जी बर, एदे भोग लगा बर के निकाले हव संगवारी हो। फिर सब कोई ना प्रसाद के रूप में बांटहूँ। कोई तो नहीं है, चाचा और शुभम, और चाचा आ जाइस, चाचा है, शुभम है और छोटू भाई मन हे, बस उतना ही झन हे, इतना झन ला देहूँ। पहली मोर लल्ला ला भोग लगा लेथों। आ गेच। खा ला। अच्छा। ये का है जी? जलेबी। फेवरेट। ये देख संगवारी हो, ई मन ला लइस पति देव जी हमर बर आज। जैसने चॉकलेट तो पहली बार लाए हे जी मोर बर। Kit Kat. और एला भी खाए भले हन अंते, लेकिन लाए नहीं रहे घर में, है ना? कौन लाड रहे हैं? लाड रहे। एला नहीं लाए Kit Kat. Thank you, thank you so much. का हो गया? अउ यहाँ पास एदे जलेबी हे संगवारी हो। ले जी, एला बाहर निकाल, खाबो, मुंह मीठा करबो ना जी।